ॐ श्रीगणेशाय नमः। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं तज्जयमुदीरये। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमः वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण तृतीय स्कंद 19 अध्याय। मैत्रेय उवाच एमंत ब्रह्मार वचन शुणी संतोष भगवान अमृत प्राय शुणी कने असुर वधे सावधाने दक्षिण करे गदा धरी हुंकार नादे दैत्यारी निर्भय देखी ता निकटे प्रहार कले कर्ण तटे तक्षणे दैत्य गदा बळे गदा पड़िला हस्तु तले विष्णु को हिरण्यक्ष चाहि क्षत्रिय धर्म विचारई आयुध नाही एहा हस्ते एहा कुमारी के मन्ते एमन्ते विचारु असुर शून्य शुभिला हाहाकार ता शुणी प्रभु गदाधर संभ्रमे तोली बेनिकर बोलंती देव गणे चाहि भय न कर तुम्भे केही एमन्ते कही देवराज ऊर्ध्वे तोलिले दक्ष भुज निज आयुधे कले मन तक्षणे जानी सुदर्शन बेगे धाइला शून्य व्यापी तेजे विराजे विश्वरूपी मिलिला विष्णु करे जाई तादिति पुत्र न जानई एबे देखन्ति शून्य पथे चक्र को चाहि विष्णु हस्ते कहन्ति विचित्र वचन भो देव हेउत कल्याण भो नाथ तोर द्वारपाल ए दुष्ट तेजे अनर्गल एहार प्राण बेगे हर आम्भंकु संकटु धर देवंक वाक्य कर्णे शुणी कोपे धाइला वीरमणि समीपे देखी चक्रपाणि ओष्ठ कामोड़े पुण पुण निश्वास खर तर बहे कोप कंपई तार काए कराल दिशे ता बदन नयन प्रकाशे दहन दहिला प्राय 10 दिशे बेगे धाइला महारोषे डाकई पुरिला तो काल मगदा प्रहार संभाल एमंत बोली कोप भरे पिटिला विष्णुर उपरे पवन पत जगन्नाथ पादे हरिले गदाघात दैत्य को बोलंती उत्तर जेबे जानिबा इच्छा तोर उत्तम शस्त्र धरी हस्ते प्रहार कर तुहि मते हेमंत शुणीण वचन कोपे कंपई अपघन गोविंद शिरे गदाघात पड़ी शुभिला वज्राघात सबदे भुवन कंपिला तक्षणे भूमि रे पड़िला भाजिला सते खंड होई
ଦେବେ ଦେଖନ୍ତି ଶୂନ୍ୟ ରହି। ଗଦା ଯାଚିଲେ ନାରାୟଣ, ଅସୁର ନ ନେଲା ତା କୁଳ। ଗଦା ବିଭଙ୍ଗେ କୋପ ଭରେ, ତୀକ୍ଷ୍ଣ ତ୍ରିଶୂଳ କରି ଧରେ। ଅନଳ ପ୍ରାୟ ଶୂଳ ଜଳେ, ଦେଖି କମ୍ପିଲେ ଦିଗପାଳେ। ଯଜ୍ଞ ସ୍ୱରୂପୀ ବିଷ୍ଣୁ ଦେହେ, ବ୍ରାହ୍ମଣେ ଅଭିଚାର ପ୍ରାୟେ। ଉଚ୍ଚେ ଧଇଲା ଶୂଳ ତୋଳି, ପିଟିଲା ନେଇ ମହାବଳୀ। ତା ଦେଖି ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ସୁତୀକ୍ଷ୍ମ ଚକ୍ର ଘେନି ହସ୍ତ। ସେ ଶୂଳ ଗଗନେ ପ୍ରକାଶେ, ଜ୍ୱଳନ୍ତ ଅଗ୍ନି ପ୍ରାୟ ଦିଶେ। ଶୂଳ ଛେଦିଲେ ମହାଶୂନ୍ୟେ, ଗରୁଡ଼ ପକ୍ଷ ଇନ୍ଦ୍ର ଜେହ୍ନେ। ତ୍ରିଶୂଳ ଭଗ୍ନ ଦେଖି ରୋଷେ, ବେଗେ ମିଳିଲା ବିଷ୍ଣୁ ପାଶେ। ମୁଷ୍ଟି ଉଞ୍ଚାଇ ବଜ୍ର ପ୍ରାୟେ, ପ୍ରହାରେ ଯଜ୍ଞ ରୂପୀ ଦେହେ। ମାୟା ବିହିରଣ୍ୟକ୍ଷ ବୀର, ଶରୀର କଲା ଯେ ଅନ୍ତର। କେହି ନ ଦେଖେ କେଣେ ଗଲା, ଅଦ୍ଭୁତ ଶବଦ ଶୁଭିଲା। ତାର ପ୍ରହାରେ ପଦ୍ମମୁଖ, ସହଜେ ନୋହିଲେ ବିମୁଖ। ଗଜକୁ ପୁଷ୍ପ ମଣ୍ଡା ଜେହ୍ନେ, ପ୍ରହାରେ ଦୁଃଖ ନାହିଁ ମନେ। ପୁଣି କ୍ଷଣକେ ମହାରୋଷେ, ଅସୁର ମିଳି ବିଷ୍ଣୁ ପାଶେ। ମାୟା ସର୍ଜିଲା ଅପ୍ରମିତେ, ଶ୍ରୀମାୟାଧରଙ୍କ ଅଗ୍ରତେ। ସେ ମାୟା ଦେଖି ଦେବଗଣେ, ହସ୍ତ ଆଚ୍ଛାଦିଲେ ନୟନେ। ଶରୀର କମ୍ପେ ମହାଭୟେ, ମଣିଲେ ପ୍ରଳୟର ପ୍ରାୟେ। ପ୍ରଚଣ୍ଡ ବାତ ବହେ ଖରେ, ଶୂନ୍ୟ ପାଷାଣ ବୃଷ୍ଟି କରେ। ପାଂଶୁ ପୂରିଲା ଦଶ ଦିଶେ, ନିଷ୍ଠୁରତମ ଯେ ପ୍ରକାଶେ। ଘୋର ଗର୍ଜନ ମାୟା ମେଘ, ବିଜୁଳି ଲୁଚିଲେ ଦଶ ଦିଗେ। বিষম মেঘর আচ্ছনে শূন্য লুচিলে জ্যোতির্গণে পূজ পুরী সমুদ্র অস্তি রুধির সঙ্গে বরসন্তি পর্বত প্রায় দেহ করি রাক্ষসী নানা শস্ত্র ধরি ধামন্তি অতি মহারোষে কটি বিবস্ত্র মুক্ত কেশে হস্তে বিরাজে তীক্ষ্ণ শূল শুভই মুখ রাবগোল প্রলয় কাল প্রায় মণি অদ্ভুতে কম্পই ধরণী যক্ষ রাক্ষস পন্তি পন্তি রথ তুরঙ্গ নরহস্তি পুষ্টিত বাক্য রাব শুভে শূন্য কম্পন্তি সর্বদেবে হেমন্ত মায়া দেখি হরি নিশ্চয় জানিলা সুরি মায়া বিদীপ বিনাশনে কোপ বসিলা বিষ্ণু মনে সুদর্শন ধরি করে হরি ধাইলে ধাতিকারে তক্ষণে কশ্যপ ভুবনে ভয় পশিলা দিতি মনে হৃদয় কম্পই কাতরে বাক্য ন স্ফুরে কম্প জোরে স্বামীর বচন সুমরে স্তনু রুধির ধারা ঝরে চক্রর তেজে মায়া গলা রবি কিরণ প্রকাশিলা
खेपी असुर महाकोपे मिलिला विष्णुर समीपे। रोषे अरुण दिशे दृष्टि ऊर्ध्वे तोलिला बेणी मुष्टि। गोविंद हृदय प्रहारिला शबदे भुवन कंपिला। मुष्टि बाजिला वज्र प्राये देखि कोपिले देवराये। कर प्रसारी कर्णमूले गोविंद प्रहारिले बळे। पूर्वे जेसने सुरराये विश्वकर्मार पुत्र देहे। यज्ञ बराह अवहेळे पाद प्रहारे कर्णमूले। केवल एक पदाघाते गुणित लोचन सहिते। ता हस्तपाद हेला सीर्ण होइला शरीर विवर्ण। मुष्टि प्रहारे मुंड फाटी पड़िला मही तले लोटी। वृक्ष जेसने वायु बळे उपुड़ी पड़ई भूतले। तेसने भूमि तले पड़ी दशने अधर कामड़ी। सेनाद कला घोर तर प्राण छाड़िला महावीर। असुर मृत्यु देवे देखी मिलिले गगन उपेखी। देखिले असुर बदन भ्रुकुटी कुटिल नयन। विधातादि सुरवृंद करन्ति जय जय नाद। बोलन्ति धन्य ए असुर विष्णुर हस्ते गला मार। एमन्ते के लभे मरण लभिला विष्णुर चरण। जे पादार्थे जोगी जन निर्जने जोग करे ध्यान। से पदाघाते ए असुर तेजिला निज कळे बर। धन्य जीवनटिए हार ब्राह्मण सांपु हेला पार। पुणी होइब जन्म दुई एमंत बोली विष्णु चाही। ब्रह्मादि देवे कर जोड़ी स्तुति करन्ति पादे पड़ी। देवगण उवाच नम अखिल यज्ञतन्तु तो अवतार भक्त हेतु। निर्मल सत्व मूर्ति धरी संसार पालु नर हरि। आंभर भाग्ये भगवान ए दुष्ट कलु तु निधन। तोर प्रसन्ने जगन्नाथ आंभे जे होइलु निश्चिंत। तोर संसार पाळ एबे एमंत कही सर्वदेवे। आनंदे गले निजपुर सुमने सुण हे विदुर। मैत्रेय उवाच एमन्ते हिरण्यक्ष मारी यज्ञ बराह रूप धरी। निज भुवने हरि गले उत्सव परम मंगले। ब्रह्मादि देवे कले स्तुति निज भुवने लक्ष्मीपति। भक्त उधरी महातोषे मिलिले कमलिनी पासे। तू जाहा पचारिलु मते प्रसन्ने कहिली मु तते। विष्णुर लीला अवतार हिरण्यक्षर जे उद्धार। सुत उवाच
ଏମନ୍ତେ ମୈତ୍ରେୟ ବାଣୀ ବିଦୁର ସାବଧାନେ ଶୁଣି ପରମାନନ୍ଦ ସେ ଲଭିଲା କାନନେ ପରାଶର ବଳା। ଅନ୍ୟ ଯେ ପୁଣ୍ୟ ଶ୍ଲୋକ ଜନେ ନାନା ପ୍ରକାରେ ଭୁବନେ ତାହାଙ୍କ ଯଶ କନେ ଶୁଣି ଭବସାଗରୁ ତରେ ପ୍ରାଣୀ। କୃଷ୍ଣର ଗୁଣ ଅବତାର କନେ ଅମୃତ ରସଧାର ଶୁଣି ସୁଜନେ କର୍ଣ୍ଣ ଦ୍ୱାରେ କିମ୍ପାନ ତରିବେ ସଂସାରେ। ବନସ୍ତ ଗଜ ଜଳେ ପଶି କରିଣି ପଲ ମଧେ ମିଶି ଜଳେ ଚରନ୍ତେ ପଦ୍ମବନେ କୁମ୍ଭୀର ଗ୍ରାସିଲା ଚରଣେ। ଚରଣ ନ ପାରିଲା ଆଣି ଅନେକ ହସ୍ତି ତାକୁ ପୁଣି ଧଇଲେ ଉଧରିବା ବଳେ ତିଳେ ହେଟାଲି ନ ପାରିଲ। ନ ପାରି ହୋଇଲେ ବିଷାଦ ଚିତ୍ତେ ଚିନ୍ତିଲେ ବିଷ୍ଣୁପଦ। ହସ୍ତି ଗଳଙ୍କ ଆର୍ତ୍ତନାଦ ଶୁଣି ସଦୟ ସେ ମୁକୁନ୍ଦ। ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ଚକ୍ରପାଣି ଗଜ ରଖିଲେ ଗ୍ରାହାଣି। ତାର ଚରଣେ ମୁନି ବୃନ୍ଦେ ନାନା ପ୍ରକାର ଯୋଗ ସାଧେ। ଅଭୟ ପଦେ ସେ ପଶନ୍ତି ସେ ଅନ୍ୟ ଭାବ ନ ଚିନ୍ତନ୍ତି। ଯେ ଜନ ଦେଇ ମନ ପ୍ରାଣ ସୁଖେ ଆରାଧେ ତୋ ଚରଣ। ହିରଣ୍ୟକ୍ଷର ବଧ ତତ୍ତ୍ୱ ଅମୀୟ ରସ ଭାଗବତ। ନିଜ ଭକତ ଉଧରିବ ଶୂକର ରୂପେ ନାରାୟଣ। ଧରଣୀ ଉଧରିଲେ ଦନ୍ତେ ପୀଡ଼ା ବିହାର ଏ ଜଗତେ। ଏକଥା ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନ କରି ବଞ୍ଚନ୍ତି ଯେଉଁ ଜନ। ବ୍ରାହ୍ମଣ ବଧ କରିଥିଲେ ଦୋଷ ନ ଲାଗେ ତାକୁ ଭଲେ। ଏ ପୁଣ୍ୟ ଯଶ ହରି କଥା ଧନ ଆୟୁଷ ମୋକ୍ଷ ଦାତା। ପ୍ରାଣ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସୁଖ ବଢ଼େ ଦୁର୍ଗତିରିଷ୍ଟ ବାଧା ଛାଡ଼େ। ସୁଜନ ସଙ୍ଗେ ଯେବେ ମିଶେ ଅନ୍ତେ ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ପଶେ। ଏକଥା ଶୁଣି ସାଧୁ ଜନେ ବଞ୍ଚିବ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନେ। ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ ମୈତ୍ରେୟ ବିଦୁର ଚରିତ। ଯେତେ କହିଲେ ହରି ବାଣୀ ଶୁଣି ସଂସାରୁ ତୋର ପ୍ରାଣୀ। ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ କହିଲା ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ୍ୟା ସଂହିତାୟାं ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ହିରଣ୍ୟକ୍ଷ ବଧ ନାମ ଊନବିଂଶ ଅଧ୍ୟାୟः।